दो एकम दो, बाहिर कति जाके कूड़ा ला धो। दो दूनी चार, संझा कन पौवा मार। दो तिया छह, बोलो गुड़ाखुर की जय। तो चुप तो टूरा। दो चौक आठ, तोर दाई के लइका होगे, पूरा गांव भर मिठाई बांट। दो पंचे 10, अब नइ आय गुरुजी, इहें तक ले बस। तो संगवारी हो, 15 अगस्त के दिन भगवान श्री राम ह कंस के वध करके हमर छत्तीसगढ़ ला अंग्रेजों से आजाद कराए रहिस हे। उही खुशी म तब ले लेके आज तक सब्बो स्कूल मन म सेव बूंदी बांटे जाथे। तो संगवारी हो, जैसे कि आप मन जान डरे हो, आज एक दिन हमर छत्तीसगढ़ आजाद होइस हे भगवान श्री राम के कृपा से। तोर चरण कहाँ हे प्रभु, मोला माफ करबे रे। मेरे देश की धरती, ओ, मेरे देश की धरती, सोना उगले उगले हीरे मोती, मेरे देश की धरती। अरे वाह डामर भाई, तोरे मस्त 15 अगस्त तक तैयारी चलत हे रे। का भिंडोल भाई, ए साल तो कम से कम 50 रुपए लेके रहूं सरपंच काका से। तो 50 रुपए काय करबे रे? अबे हमर गांव के नरवा में ना अब्बड़ मछली चढ़ाथे रे, त सावन सिराही ना, त उही ल धरे बर जाली बिसाहूं। अइसे का? ले चल त फेर महूं जाहूं साले मछली धरे बर। कइसे बे कड़ही, कहाँ ले आवत हस रे लक्कर धक्कर? अरे का बतावं ठगला भाई, मोर गर्लफ्रेंड ह मोला कोला कति मिले बर बलाए रिहिस रे। अरे वाह, त मिलेस रे तोर गर्लफ्रेंड करा? अरे का बतावं बे, कोन कति ल ओखर दाई ह खोजत खोजत आगे। त मार वार खा गेस का रे कड़ही? अबे मैं मार तो तब खाहूं जब पकड़ाहूं, वो तो मोर पुच्छी ल घलो नइ पाइस पइहा। ले बेटा, अउ जाबे मिले बर? अब नइ जावं रे भाई, आज तो बच गेंव रे ददा, अगले बार ले नइ बाचहूं। वाह रे तुंहर ऐसी तैसी, ए दे काली 15 अगस्त हे, का का तैयारी करे हो बे? भिंडोल भैया, भिंडोल भैया, 15 अगस्त में सेव बूंदी बांटही कि नइ बांटे रे हमर स्कूल में? अबे मिलही, काबर नइ मिलही रे? लेकिन एक ठन शर्त रखे हे गुरुजी ह, जेन ह कार्यक्रम में भाग लिही, उही बस ला मिलही सेव बूंदी। अब का केहेस भिंडोल भाई, सेव बूंदी पाए बर भाग ले ल पड़ही? त तोला कइसे लगत रहिस बे ठकला? जाबे अउ सेव बूंदी खा के आ जाबे। त भिंडोल भाई, मोला कुछु नइ आय रे, मैं कामा भाग लूहूं? अबे ठकला, तुमन ला तो डांस करे बर मस्त आथे का रे? तुमन डांस में भाग लिहा ना बे। रहन दे भिंडोल भाई, मोर निपोर नइ ले डांस में भाग। काबर बे, अइसे का होगे? अबे भिंडोल, तें भुला गेस रे, पउर साल के ओ जकाड़ू टूरी ह अरपा पैरी धार वाला गाना ल गा के 50 रुपया पाए रहिस हे। अउ हमन ओतेक सुग्घर 1 रुपया अंडा वाले गाना में डांस करे रहेन, कोनो एक ठन फुसका ल घलो नइ दिस साले ला। त अइसे बात हे, त तें एक काम कर बे ठकला, ए साल न तें ह देशभक्ति गाना में भाग ले। 50 रुपया तो नइ कह सकंव, फेर 5-10 रुपया जरूर मिलही रे। अइसे का भिंडोल भाई? तब तो मैं देशभक्ति गाना में जरूर भाग लूहूं। अउ तैं बे पंचू, तैं कइसे मुंह ल फार देस रे? अरे का बतावं भिंडोल भाई, ये साले ठकला मोर संग डांस करथे, अब ये डांस नइ करही त का मैं अकेला नाचहूं बे? अबे पंचू, तैं नइ जानस का रे, जेन ह अकेला नाचथे ओला जादा पइसा मिलथे। अरे वाह, सही भिंडोल भाई, तब तो मैं अकेला नाचहूं अउ सब्बो पइसा ला अकेला धरहूं साले ला। अइसे बे डामर, सर ह तोला का होमवर्क दे हे रे? अबे ठकला, सर ह तो मोला 2 के पहाड़ा ल याद करे बर केहे हे रे। अरे वाह, अतना सरल, त बने याद करे हस बे डामर। त तोला कइसे लगथे बे साले ठकला? आलतू फालतू समझस का मोला? वाह रे साले आलतू फालतू, त तैं कोन सा अंबानी के दमांद हरस बे? अबे अंबानी के दमांद नो हरंव, त कम से कम अपन ससुर के दमांद हरंव। अरे चुपचाप रह रे टूरा हो, काबर हल्ला करत हो? चुपचाप रह नइ सकत हो? एहा चुपचाप रही टूरी, एहा काबर मॉनिटर बनत हस? देख रे भिंडोल, समझा दे अपन संगवारी ला, नइ तो ब्लैक बोर्ड में ओखर नाम ला लिख दूहूं। अरे ओ का समझाही वो, एहा चुपचाप रही, बड़ा हस मॉनिटर बनइया, तोला कोन बना दिस ए क्लास के मॉनिटर? काबर हल्ला करत हो ए रोगहा हो? कलेचुप बइठे नइ आय तुमन ला? अरे कुछु मत कही वो फूलमती दीदी, हल्ला करन दे रोगहा मन ला। सर ह आही ना, तिखर सब्बो झन के नाम ला बताहूं। अरे जा ना बता दे, तोर मुंह ला कोटना में लेग के बता दे। कोन हे रे? कोन हे हल्ला करत हे? पूरा बाहिर तक ले तुंहर आवाज आवत हे। अबे डामर, अब तो टूरी हमर नाम ला बता दिही तइसे लागत भाई। हव भाई, मोला डर लागत रे, सर ह मुर्गा बना दिही त। मुर्गा बनाही का रे? मैं तो साले ल पेल के खाहूं। गुरुजी, गुरुजी, ए डामर अउ ठकला हे ना, इही दूनों झन हल्ला करत रहिस हे। हाँ गुरुजी, इही दूनों रोगहा मन ह अब्बड़ हल्ला करत रहिस हे। कइसे बे? काबर हल्ला करत रहे हो तुमन? अरे हल्ला नइ करत रहेन गुरुजी, मैं तो ए डामर टुरा करा पूछत रहेंव, सर ह तोला का होमवर्क दे हे रे कहिके। बता बे डामर, तैं काबर हल्ला करत रहेस रे? अरे गुरुजी, महूं ह बतात रहेंव ना कि मोला तें ह 2 के पहाड़ा याद करे बर केहे हस कहिके। अच्छा बेटा डामर, त 2 के पहाड़ा याद करे हस रे? अरे बिल्कुल गुरुजी, फुल याद हे 2 के पहाड़ा। अरे त शरमा शर्मात काबर हस? चल खड़ा हो जा बेटा, अउ सब्बो झन ला सुना तोर दू के पहाड़ा ला। Yes sir. दो एकम दो, बाहिर कती जाके कूला ला धो। दो दूनी चार, संझा कन पौवा मार। दो तिया छह, बोलो गुड़ाखुर की जय। त चुप तो टूरा। दो चौक आठ, तोर दाई के लइका होगे, पूरा गांव भर मिठाई बांट। दो पंचे 10, अब नइ आय गुरुजी, इहें तक ले बस। वाह रे बेटा, अउ आघू के पहाड़ा तोर बबा के सुनाही बे। अरे सर, मोर बबा तो कब के मर गे गा, ओखर बरा भात खाए बर तहूं आए रेहेस, भुला गेस का? अब बबा, चुप बे, बेवकूफ, बैठ जा अपन जगह में। अउ तैं रे ठकला, खड़ा हो। का होगे गुरुजी? अबे तोला काय होमवर्क दे रहे हों रे? साले ला महूं भुला गे हों। अरे सर, तें ना मोला 15 अगस्त तक तैयारी बर एक ठन जस गीत याद करे बर बोले हस। अबे ठकला, जस गीत नहीं रे, राष्ट्रगीत। अरे जस गीत कह या राष्ट्रगीत, का सुनांव तेन ला बता। अच्छा त ठकला, तें एक ठन देशभक्ति गाना सुना तो रे। देशभक्ति गाना केहेस का सर? ले त अभी सुना देथंव। ओ देश मेरे, तेरी शान पे सदके, कोई धन है क्या तेरी धूल से बढ़ के, तेरी धूप से रोशन, तेरी हवा पे जिंदा, तू बाग है मेरा, मैं तेरा परिंदा। वाह बेटा वाह, अति सुंदर रे, अति सुंदर। ताली बजाओ रे सब्बो झन। ले ठकला बेटा, बैठ जा रे, बैठ जा। बने तैयारी करे हस रे तें हा। Thank you sir. हाँ त बेटा हो, काली का हरे, तेला तो तुमन जानतेच हो हा। गुरुजी, गुरुजी, काली का हरे, मैं तो नइ जानंव। वाह रे होशियार चंद, अरे काली 15 अगस्त हरे। गुरुजी, ये 15 अगस्त काला कहिथे अउ काबर मनाए जाथे? हाँ त बेटी चंपा, खड़ा हो। काय गुरुजी? तिही हमर स्कूल के सबसे होशियार नोनी हरस वो, तिही बता 15 अगस्त के बारे में। 15 अगस्त 1947 के हमर देश अंग्रेज मन ले आजाद होय रिहिस गा गुरुजी। तब ले लेके आज तक ओखरे सेती हमन हर साल 15 अगस्त के दिन ला स्वतंत्रता दिवस के रूप म मनाथन। वाह बेटी वाह, अति सुघर हो, अति सुघर, एकदम सही बताए हस तें हा। ताली बजाओ रे एखर बर सब्बो झन। त बेटा हो, ये 15 अगस्त ह हमर राष्ट्रीय पर्व हरे। एला पूरा भारत देश के मनखे मन एक साथ मिलजुल के पूरा भाईचारा के साथ, पूरा उत्साह उमंग के साथ सुघर ढंग ले मनाथे, काबर कि ये हमर आजादी के पर्व हरे। त बेटा हो, अब समझ गए हो तुमन कि 15 अगस्त काबर अउ कइसे मनाए जाथे तेला? हाँ गुरुजी, मैं समझ गेंव। गुरुजी, गुरुजी, मोर एक ठन सवाल रहिस हे। वाह रे होशियार चंद, का सुनत रहेस बे? का समझ नइ आइस तोला? हाँ, त मैं ये जानत रहेंव गुरुजी कि ये साल के 15 अगस्त म कतका किलो सेव बूंदी बंटही तेला? अउ स्कूल म तो सेव बूंदी खाबोच, फेर घर लेगे बर झिल्ली म सेव बूंदी देबे धन नइ दस गुरुजी? वाह रे तोर असी के तैसी, खाए के सिवाय तोला कुछु दिखथे बे? अरे दिखथे ना गुरुजी, टूरी मन ह मस्त देश रंगीला रंगीला वाला म नाचथे, तेला देखे म अब्बड़ मजा आथे गौ। चुप बे, बेवकूफ, तैं कामा भाग ले हस रे? तैं कामा भाग ले हस? ले बता तो। गुरुजी, गुरुजी, ये साले कुछु भाग नइ ले, ये सिर्फ सेव बूंदी खाए बर अउ हुल्लड़ करे बर आही। वाह बेटा वाह, अइसने करे बर आथस रे तैं हा। अब तो तोर नाम ला लिखेच ला पड़ही। मोला कुछु नइ आय गुरुजी, मोर नाम ला झन लिखबे। गुरुजी, गुरुजी, ये साले कढ़ी ला ना एक नंबर नंबर के शायरी आथे। अइसे का? ले बेटा कढ़ी, तैं एक ठन देशभक्ति शायरी सुना तो रे। मैं नइ जानंव गुरुजी, ये साले भिंदोल हा लबारी मारत हे। तोर असी के तैसी, तैं सुनाबे धन नइ सुनास रे, कि तोर बर बेशरम के डंडा ल मंगांव? सुनाए बर तो सुना देथंव, फेर पसंद नइ आही त झन कहिबे। चल जल्दी चालू कर बे, साले टाइम पास करत हस। काश मेरी जिंदगी में सरहद का कोई शाम आए, काश मेरी जिंदगी में सरहद का कोई शाम आए, मेरी जिंदगी मेरे वतन के काम आए। न खौफ है मौत का, न आरज़ू है जन्नत की, न खौफ है मौत का, न आरज़ू है जन्नत की, लेकिन जब कभी जिक्र हो शहीदों का, काश मेरा भी उसमें नाम आए, काश मेरा भी उसमें नाम आए। वाह बेटा कढ़ी, बहुत बढ़िया रे, बहुत बढ़िया। जोरदार तालियां बजाओ रे सब्बो झन। हाँ त बेटी जकाड़ो, खड़ा हो। का होगे गुरुजी? तोला का आथे वो नोनी? मैं ना गुरुजी, हमर छत्तीसगढ़ के राज्य गीत अरपा पैरी के धार ला सुनाहूँ। अरे वाह, ले चल सुना बेटी। अरपा पैरी के धार, महानदी हे अपार, इंद्रावती हा पखारे तोर पइया, महूँ पाँवे परौं तोरे भुइया। जय हो, जय हो छत्तीसगढ़ मइया। वाह बेटी वाह, जोरदार वो जोरदार, ताली बजाओ रे सब्बो झन एखर बर। बजाही सर, ये तो हर साल इही गाना ल गाथे। यकीन नहीं होथे ना, त हमर पिछले साल के वीडियो ल उठा के देख ले। वाह रे, बड़ा हर साल गाथे कहइया, तोला आथे बे, तें गा के सुना तो। अब मैं कैसे गाहूँ गा, मोला तो नहीं आय। ले रोगहा, मोला बड़ा कहत रहेस ना, अब तैं सुना। तभे कहिथंव बेटा, पहिली अपन आप ला देख ले, फेर दूसरा के बुराई करबे। अच्छा बेटा भिंदोल, तें कामा भाग लेबे रे? अरे सर, मैं तोला बता रहे हों गा, भुला गेस का? मैं 15 अगस्त के भाषण में भाग ले हों। ऐसे का? ले चल सुनाबे दू लाइन। तो संगवारी हो, 15 अगस्त के दिन भगवान श्री राम ह कंस के वध करके हमर छत्तीसगढ़ ला अंग्रेजों से आजाद कराए रहिस हे। उही खुशी म तब ले लेके आज तक सब्बो स्कूल मन म सेव बूंदी बांटे जाथे। तो संगवारी हो, जैसे कि आप मन जान डरे हो, आज एक दिन हमर छत्तीसगढ़ आजाद होइस हे भगवान श्री राम के कृपा से। तोर चरण कहाँ हे प्रभु, मोला माफ करबे रे, मैं तोला भाषण सुनाए केहेंव। कैसे गुरुजी, मजा नहीं आइस का? तोर ऐसी तैसी, कोन सिखाइस रे तोला इसने भाषण? अरे गुरुजी, एला तो मैं सीखे हों गा, मस्त यूट्यूब ले सीखे हों, यूट्यूब ले। चुप बे, बड़ा हस यूट्यूब ले सिखइया। साले इसने भाषण बोलबे ना, तो तोला स्कूल ले निकाल दूँ साले। दादा, कैसे संगवारी हो, मैं कुछ गलत कहि परेंव का? कमेंट करके बतावा रे भाई। तो जय जोहार, राम राम संगवारी हो। आप सब्बो झन ला हमर चैनल के तरफ से 15 अगस्त के एडवांस में शुभकामनाएं। अउ हाँ संगवारी हो, आप मन हमर वीडियो देखथव, फेर हमर चैनल ला सब्सक्राइब नहीं करो निपोर, तो चला जल्दी ये वीडियो ला लाइक करके हमर चैनल ला सब्सक्राइब कर लेवा अउ बेल आइकन ला ऑल में सेट कर लेवा, तभे तो हमर वीडियो हा जल्दी से जल्दी आप मन तक पहुँचही। बड़का दाई, लेन त हमर संगवारी मन के नाम ला नहीं लस का वो? अई लुहूँ बेटा, काबर नहीं लुहूँ रे? हमर कतका झन संगवारी मन हा अपन सुग्घर सुग्घर नाम ला लिख के भेजे हे तेन ला। तो सबले पहली भैया के नाम हे रवि वर्मा, सीमा वर्मा डोंगरगढ़ से, देवेंद्र सिन्हा चिल्हाटी से, होरीलाल सोनकर सिमगा से, सन्नी यादव बिलासपुर से, राजा मुंगेली से, भुवनेश्वर निर्मलकर, भुवनेश्वरी देव, दुर्गेश वैष्णवी निर्मलकर, तिलईकुंडा बेमेतरा से, राजू सेन, शेखर सेन, पंछी विहार गिधवा से, टिकेश्वर निषाद बैकोनी से, हुकुमचंद सिंगरौल ग्राम गिरदा जिला बिलासपुर से, गेंदलाल सिन्हा फिरजी जिला महासमुंद से, शीतल राठिया कोरबा से, संतोष कुमार साहू बरहापुर से, साहिल राजपूत सरगांव पेंडारी से, गुलशन कुमार बंजारे धमतरी से, योगेश्वर साहू बोरसी से, सुखदेव साहू तेलगांव से, रेश कुमार कुड़ेल से, गरियाबंद जिला से जया कुर्रे फिंगेश्वर, नवल धीवर बनारी से, कालीचरण यादव राजा तालाब रायपुर से, दिनेश साहू नागपुर से, मनोहर कंवर ग्राम सरईडीह कोरबा से, अशोक लाठिया जांजगीर चांपा से। आप सब्बो झन ला बहुत बहुत धन्यवाद संगवारी हो। अइसने मया दुलार ला बनाए रखहू अउ हमर चैनल ला सब्सक्राइब करके बेल आइकन ला ऑल में सेट कर लुहू। टाटा।